हो के कहेला कि सावन चढ़ जाला त मुर्गा मछली ना खाएला चाहिए। हम त खाई दुनिया दौरी भाण में जास हैं एक सब दिन खा आ एक महीना मत खा त का त कि शंकर जी सहाय हो गइलन सहाय घंटा होखेलन। अभी कतना एकदम सस्ता सस्ता मिलत ये दादा मुर्गा चाहे मछरी। हम तो अभी मुर्गा मान बनावत तनी आ ओकरा बाद खूब चटके एकदम खोसी के मीठ लाना आ चटके एकदम तीते एकदम डाल की मिर्चाई आ खूबी ने खाई में। हाँ नहीं तो एहन लोग के काची बाटे रोज रोजी ने रानी मगधनी कर आ एक दिन पूजा अगरबत्ती डोला के हरे रामा हरे कृष्ण कर द त का तक सब पवित्र बाटे पवित्र बाटे मन में इतना पाप रखले रह। बोल बम जाके का करिहन जा काहे ओ जिगवा के ना आदमी जालन जल चढ़ावेला ना खसिया मुर्गा खालन ओती समय सावन बरकावेला नहीं लोग गांव में एकदम कहते कि सावन में ना खाइल जाला तहां लोग मत खा जा। हम तो भाई खाई ना हमार नैहर में सब कोई खाला भर सावन आ एथियो में खाइम जा तक भर बेटा भर सावन तो हम अनिए के नु राज रहिन देवर भौजाई के भौजी काजी देवर जी ध माल धो देनी हां लेकिन कुछ कहीं बबुआ गरम मसाला डाले बा नु खड़ा गरम मसाला खड़ा गरम मसाला डाले बानी आ बुकलो मसाला बाटे गरम मसाला। हां त खा के हमनी के बहे छापाए लागल हां तब का अच्छा ई बताई कि का भोले बाबा कहले बाने के तनी मुर्गा मछली मत खाइया उ त भंगी हमन उ त सबे चीज खालन। अरे कैसे तुम कहल बा कि सय चूहा खा के बिलाई भगत बैल भगतीन। हां अब जे खा तो करो के भाड़ो जे ने के तो करो के भाड़ो तब का जेकरा मनाए को सावन मनाओ। लेकिन पूछू कहीं एथी इहे देखी सवालवा चढ़ल बाटे त का त ना मुर्गा बा सस्ता भइल बाटे जी यही करी खा के उनके देह बना ले को बा। हां तब का हमरा का न ते कमजोरी हो गई किलो त एको को पीस भावर ना घूमी इतना पटीदार में। हां तब का ए चलते कोनी का आराम से खाइम नहीं दुनिया दौरी भाण में जास। काल देसीला मुर्गा ले देसीला शाम के हम कहती के खसी के मीट लेके त निके रही खसी अभी सस्ता भइल बा जी खसी 300 रुपए किलो। हां बताई आ जरे के 750 रुपए किलो रहत रहे हैं। चलो मार ये ले किसे से बड़ा बड़ा कटोले बनी हैं लगे आधा भुंजाई आधा भुंज पे खा जाई आ तब आधा भात को तब का काहे ना जी आ करे जी पथरी देले सब का है दे बा करे जी ओहो हमरा बॉडी पसंद एकदम करे जी आ पथरी जी भगवान कहत ना कि भूखे मुंह हां झूठो भगवान कहले बा ना आही त नोटंकी झूठो लेके कि हई ना खाए के हौ ना खाए के छानल चीज ना खाए के आई दादा का खाए के सल्फा से गोली खाए के सावन में हां खा के सुत रह आ फिर जैसे ही सावन खत्म होई त शंकर भगवान उठा दिहन उठा जा सावन खत्म हो गला मुर्गा मछली खा जा सल्फा से गोली छोड़ द जा खाला खतने के अनहरिया में कहता एगो सही कहता कि अनहरिया में मर दे तू लोग कैसे खा ले लो अंजोरिया में कहना खा लो तो कौन देखो अंजोरिया में डर बा शंकर जी देख ली तो बड़ा मारी मरी। हां शंकर जी का करी हम कि ला गइलवा फोन करत हम। हेलो गोल लागत जी। हाँ ठीक बानी हम रउआ बताई मम्मी जी ठीक बानी नु का बीपी लो हो गइल फिर तो ये नु कहला के टाइम पर ना बेरा पर खाई में दवाई ना खाई तो फिर हमारे अथी हो दिक्कत होकेला। पुष्पी ए बुचियो रे पुष्पी अरे का रे मैं ये ने भाई केने केने जा जाके बैठत जाई बा गाइल बनी राखी बन तो राखी बन के हम सही है बता के करल बतियो तो ये कहनी कह तनी ना माई के बीपी लो बोल पाया तो बताओ तो अब देता हेलो अजी पाहुन खुश रही तब राउर बड़की भौजी नहीं की जाई तो नीमन माने हो जाई गोइल भाई उहो नहीं हर तो जा दिए पर बुचिया के बुला लीजिए तनी रहे दी 10 दिन आइल बे लइकिया तो फिर का अब देवघर जाए के तैयारी करत तनी जाई हो जाती है अब रौरा खिसियाई ले हम तो मन रहे तो ये बतिया कहे खातिर कर ले तो पाहुनो के बुला ले
ना तो आती रहो बीपी लेबे तो दवाई दिए तो निमन ना कमी बीपी कौन बड़की बीमारी हिय टोकी करते जब आवेले तब लड़की हमर बीमारी पड़ जाए वहां के आ रहेले तो मन ही ना भावेला ना जाई सुनी हमरो कह देतनी दवाई वही बूढ़ी के दे के आ चुपचाप रौरो चली आई पहले के लड़की जाती है देवघर साथे जब तो ठीक रही ठीक ना ठीक बाली ले रे बुझे आवत नहीं ना हाँ तो दवाइया दे ली बीपी बड़का बीमारी ना बीपी केहू खोज हमारे कल तो हो गए लो तो दवाई खैनी तो ठीक हो गई ठीक बा आज जब सामले कल सुबह ही गाड़ी धर जाई धर सुननी हनु माई का कहलैया देखो तनी ना आ जाई हाँ ठीक बा आ रख फोन खाली कोई ना के देखो तनी देखा तनी आई ना तुमकर माई के सब चीज हो जाला तो ते आवेले तो तेहू तो फोन नहीं आई रहलिस का जाने काहे खाली फोन अरे नहीं उहे कइला जान तो फोन कइले पे ज्यादा मरद इथी हो जाला सन माई रे चल ना किन देगो और लुगा बना का जाई मन तब कोनी नु वही खातिर नहीं पूछनी कौन तो एगो हौ लुगा बात हो ना जाई हां कढ़ाई वाला हमरा निमन ना लागेला गधेड़ी लेखा लागेला हे जाय आके अब भतियावत अरु जौन कहले रह तो तबले चल के खरीद दिन वही पे खिसिया जाई उ अरे सही बैठ रही यहाँ वाला तरह तो लाइनमा कट गइल बा घर बानू कोनी जौन सर समाज बाबू जौन सरियाले से कराहे निकल पने न त निकले के बेरिया नु हाय छूट गल माई त हाउ छूट गल माई त केन दे माई ओने महंगा कुछ सामान मिलेला समझलू हम ले ले आ कहनी है ना कि अपन डगराई वाला टैची में कह दी का के टांग के ले जाई बैग अरे भारी हो जे थोड़े थोड़े छोटे छोटे बैग रही त थोड़े माई देख हमरा चलल ना जाला हम ना टांग के सामान सब लेके जाए अच्छा या होते न गरम रे आज हम तो नु को तनु कि देखो तनी अभी नाम कनी न वही कहे ना कहतन ठीक बा मम्मी जी मम्मी के दवाई दिवा के आई ठीक ना ए माई मेहंदी छाप ली हां चल चल तब बाजारिया पे चलू एगो लुगा किन दी चल अब चूड़ी ले ले भरी और यार चल एथी कर दे तनी झट मानी आ काट के बनाव तनी बड़ नतिया पीसवा एथी कर देले बड़ा सा हैं इहे नु होला हो हड़ा बड़ा में बबुआ जी गई नी जेते जेते काट के दे देला सा ओतना ही एथी कर देनी हां जतनी फस का लाज के आराम से मुर्गा बनाई अब भात और रोटी आराम से भर पेट आनंद बध के अब बैठ के खात रह आराम से का जानी बेटवा कहाँ गइल हवन कहलवन कि ए भौजी भूज के आ निकली कनिया बना लो खस्ता मुर्गिया आहो ई कहो आ ताहा हमनी के देवघर जाए खातिर ठल्ले में जा तुम मुर्गा ने मार बनाओ तड़ू तो का हो गए रउआ जाई रउआ ना जाए के बा हमरा थोड़ा ना जाए के बा हम जाइम तब नु तारा लाज शर्म लागत हो तो सास कौन चीज ठनले बिया आ तू कौन चीज करतड़ू भगवान से तारा डर निके लागत हो का भगवान कहले बाड़ू का हो मतलब भगवान का कहले बाड़न कि मुर्गा मछली मत खइहा जा आ काहे भगवान कहले बन तो खा के पेट फुला के सुत रहियो कबो बतियो न देखियो हां तारा लाज शर्म नहीं लागत कहे में हो काले ला शरम लागी चोरी कर ले बनी का कही न तनी ई बतावा हो कही तीर्थ यात्रा पर जाए तनी आदमी जो ढाला तर ढार के तुरंत जाके मुर्गा मछली चापा तड़न कहां जगो तारे नियन दलिदर आदमिया होय न तू ए काम करत होयन नहीं हां तारे बाबा भई ई कुल करत होय सन मतरिया जाके बहुत जगह हमू देखले बानी सुनलहू बानी समझ नहीं जाई रे रमा अब हम का जाइम टोलो महल में हम कह देम अगर पूछिए से ना कहे से नहीं हम जी चली त हम का कहब माई का रे चल बाजारिया में लुकट में आई जाई देख दूसरे बाजार लगल बा देख ले आई तन देखू ओ ये रामा मन तो कहते के में मार कच कच सान दी आहो ई का करतन हो आ तू बोला ले बड़ी सिंग करो के एथी करते मुर्गा बनाओ तनी अब पाउनो यन जनियन त का कहियन अब हमर तो हमर दिमागे काम न के कहत हम का बोलिए का ना कहि तेरा से एक महीना रहा त नहीं क्या तू जाना तो मुक बाबा हम जाए वाला बनी जा अच्छा जाए लो तो का कर कइले बजा हो हम बनावा तनी खा दिन हमनी के खाए द जा ठीक ना ए माई ओ पैसे चल रे जान जियो सन कोनो टोलवा में के तुम कड़ियो में बैठियो सन ए आमा जी खा के ओकरा बाद नहा के चल जाइले ये भगवान का जाइबू देख ल डरामा हमरा घर के लीला देख आहो बाबा घर जाए खातिर हमनी दर दे खातिर तू बनावा तारू हो बच्चिया कैसन बाड़ू हो का जी अम्मा जी ऐसने पतो खोजले बनी काहे कैसन बानी
नहीं खा बुझात कि कैसन बानी हम बच्ची एक तो तू बाबू हमारे ए- छोट ए बाबूजी। के काहे तुम्हारा छोट बाबा काहे तू ऐसा लागेलू ए बाबूजी मत बोलो हो ना तो जाना करू नु उसकी जी तुम्हारा लगते नहीं है उसकी अरे का लंगटिनिया लेकर बोलत है रे। हाँ अब हमारे गाड़ी में मिले फुट फुट इतना निकलत है का कह के अब जा तनी माने कर देबे पकौड़ी बनावत रू आ पकौड़ी बने बुकाए कर बना दी सफर में सही रही भगलू के ना हो आही ए दीदी जी जान तनी अगर हई खा लेम न त एकर अथी लेग पीस के पकौड़ी खूब बढ़िया एकदम लागेला मजा पते हाँ मार दम का जी आओ इनके मार दे हम अपना घर इनका के बोला लेल में कि जाते हैं बाबा धाम पाहुना आओ तनी का कही पाहुना में आई तो पता चल जाई कहले कि राक्षसी है उ का कहिन जा बुझाते नहीं के पेटू भइल भइल रहा कही के पेटू के अकेले हाँ ठुसी ना तबे ना ओसन हाथी नियन भइल बिया देखत नहीं हाँ टमौगे छू दे दी जी हमरा के मुर्गा ना छू दे हो ना तब ना मुका कहाँ बाबू रे? जाई अभी आवा भैया बबुआ जी इहो बेटवा का कोने तलान के मुर्गावा धो धा के दे के गइला हवन कहला के लिया वाला रे लिया सा होता तो उ न लिया लाई अरे की करा भैया नतिया न नतिया का मरद मन सा का के रखले बाबा हे मानवा त कहीं ना कहीं बा बलू मना त कहीं ना कहीं बा बीमारी होई कि ना होई तारा हो उ बकरी के कुकुर के बार हो त खाला खाई दमाही रे रामा बाबा अब हम का करी रौरा घटे हम केनियो के नहीं के तो ये ना के जाप का देम बाबा धाम जी रौरा मत जाई तब हे शिव गुरु हमरा के आइला ले जाई ओकरे साथ डा भइल न जात रही तो सो डा कइले एकर सब तू करियो तू करियो तक हम जाते हैं हम कह दी उनका के न पैसा हट हम जाई आई खेला और ये आता ना ई बदमाश बाई का कहे खातिर के आवाज बतावा हो पुरको कनी हमार रोजीने हमरा नाड़िए मंग धोनी सरापते रहत रहलिया आज बाबा धाम जइबू हैं का शंकर जी कहत रहे कि एकदम